कमंडल आशाबाड़ी आण आशाबाड़ी कमंडल आण से रखाई हंडी हंडी हंटा नहीं बोलू तम थ थ थ हंडी आनी बोलो जाई जानी आनी आशा बैठा उड़ान दियो आशा बैठा अमु धरछि हालुका धरला हो कि आउ कोन रहला पल्लम आउ कमंडलटा बाणी कमंडलटा आण आ सेटा आण हंटा दियो हंटा दियो नहीं जब के छाड़ देला हां रखी तो तले पकई दो बाबा को देख केमी करा मैंने ठगुरा धर ना ऊपर पकई लास्ट सियाड़ तुम माटी पड़ो बाबा तुम माटी पड़ो हाँ देखु देखु पिला देखे कमंडल लाने कि बाबा बाबा कमंडल लाने कमंडल कमंडल आई पानी पानी कमंडल आना बाड़ी आशा बाड़ी सब अच्छी आशा बाड़ी अड़ा पठेले पानी कमंडल आने
କମଣ୍ଡଳ ପାଣି ଆଣି ଯାଇଛି ପାଣି ଅଛି କମଣ୍ଡଳଟା ଆଣ ଖାଲି କମଣ୍ଡଳ କମଣ୍ଡଳ କାଇଁ କାଇଁ